आई भैया श्रोता समाज के हमरा तरफ से नमस्कार प्रणाम बा। हम गायक वीरेंद्र यादव एगो भजन गावे जा रहल बनी। आई बेंजू से संगत करते रहे संदीप कुमार अकेला, घर सालापुर, जिला गोपालगंज, बिहार। आई हमरा नाल पर संगत करते रहे भैया नंदलाल, घर आदमापुर, जिला गोपालगंज, बिहार। जोड़ी पर संगत करते रहे संजय एक्सप्रेस। आई हमरा गीतकार प्रेम दीवाना, हमरा स्टूडियो मालिक धर्मेंद्र भैया, अनुराधा फिल्म इंटरटेनमेंट के सहयोग से हमनी के ई कैसेट गा रहल बनी। पत्नी के बार बार कहला पर भगवान कृष्ण के लगे सुदामा जी जातनी कैसे, सुनो न हो मुरारी, आइल एगो भिखारी, दुआरा पखाड़ बाड़े, सगरो बदन उघारी, सुना ना हो मुरारी, आइल एगो भिखारी, दुआरा पखाड़ बाड़े, सगरो बदन उघारी। लौकत बाती ब्राह्मण के जाति, दीन हीन दूबर एतना देखते फाटे छाती, बाटे बहुत लाचारी, कापत बादे हसारी, दुआरा पखाड़ बाड़े, सगरो बदन उघारी, दुआरा पखाड़ बाड़े, सगरो बदन उघारी। फाटल धोती फाटल पगड़ी, पापर दूबर लंबा, मित्र बतावे ले रौरा के, उनकर नाम सुदामा, कापत बादे हसारी, दुआरा पखाड़ बाड़े, सगरो बदन उघारी।
लिखल गाना खास बरौली थाना बार बार कहनी की जल जा उ तो कहेले नाना अखिया से लोर ढारी कह से बुझला चारी दुआरा पोखाड़ बाड़े सगरो